नौशरो फिरोज में अवां खे ख़बर ॾींदा हलूं। डिस्ट्रिक्ट रिपोर्टर मोहम्मद हसन सूमरो जी रिपोर्ट मुताबिक़ ॿ ॾींहं अॻु मेन बाज़ार में दुकानदार अयाज़ मुगल जो कातिल संदसि भाउ ई निकितो। पटीडन में ॿ ॾींहं अॻु मेन बाज़ार में दुकान ते वेठल अयाज़ मुगल खे नामालूम शख़्स गोलियूं हणी फरार थी वियो, जंहिंखां पोइ शहर में हिरास पखिड़िजी वियो। पटीडन पुलिस जी जांच खां पोइ कातिल संदसि नंढो भाउ हाशिर ऐं दोस्त अली नवाज़ राजड़ ते पटीडन थाने ते अयाज़ मुगल जे भाउ जी फरियाद ते ॿिनि ॼणनि ते केस दाख़िल कयो वियो। ॿई जवाबदार गिरफ़्तार। ॿिए पासे DSP नौशरो फिरोज अब्दुल्ला लाखीर, CIA इंचार्ज नौशरो फिरोज शुआब अकबर कोलाची ऐं SHO पटीडन मोहम्मद इकबाल वसाण मीडिया खे ॿुधायो त जीअं ई पटीडन में अयाज़ मुगल जो वाक़ियो थियो त SSP नौशरो फिरोज सहाई अज़ीज़ फ़ोन पुलिस टीम साण करे पटीडन पहुती, जिते आउं CIA इंचार्ज शुआब अकबर कोलाची ऐं SHO पटीडन इकबाल वसाण खे फौरी हिदायतूं ॾिनियूं त जल्द खां जल्द कातिल गिरफ़्तार कया वञनि। पुलिस जी जांच खां पोइ अयाज़ मुगल जो कातिल संदसि भाउ हाशिर मुगल ऐं अली नवाज़ राजड़ निकिता आहिनि। इन जे करे कोई हिकिड़ो असां वटि अफ़सोसनाक वाक़ियो पेश आयो 12 तारीख़ जो बाज़ार में। जेको दुकानदार हो असांजो अयाज़, उनखे फायर लॻो। फायर खां पोइ ज़ख़्मी थियो। ज़ख़्मी थियण खां पोइ वीचारो अस्पताल में फौत थी वियो। अफ़सोस वारे वाक़े ते जेको आहे असांजी जेको आहे सो SSP मैडम साहिबा बि आई, जेके क्राइम सीन विज़िट कयो हुन बि, ऐं असांखे जेको आहे सो हुन अचण खां पोइ असांजी हिकिड़ी टीम ठाही असांजी, जंहिंमें असांजो SHO इकबाल, CI इंचार्ज शुआब कोलाची साहिबु, मां मुंहिंजे सरबराहीअ में जेको इन ते असां काफ़ी कमु कयो। इन ते ऐं टेक्निकल तरीक़े सां बि असां इलाही कमु कयो इन शइ ते। ऐं अलाह जी महिरबानी सां अॼु असां उनखे जेके जवाबदार आहे उनखे असां गिरफ़्तार करे वरितो आहे। 2 जवाबदार गिरफ़्तार करे वरिता आहिनि इन केस में। असुल इन जी हक़ीक़त मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त इन जो मसइलो छाजे करे थियो। इहो केस जेको आहे, हे जेको आहे सो केस FIR सां दाख़िल अॼु ई कई आहे। इन जो मसइलो भाउ सां थोरो मसइलो हुयो, जेको इन फरियादी जो हिन केस में थियो आहे, असद मामून थियो आहे।